Praise the Lord. मगेन कृष्णाचे कुरवेन निवारम कामचे देवा आमच्या आजस्मरणातले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावाने आमेन. तुम्ही बडव्यान मरी बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्याची कृपेसले नमान मरी कृपेन मरले समी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंती मरिये बघेन. देवाचे माये आम्हा पापियां खातीर नातिकार आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबळे समयाची साखर तुझे शुद्ध परमंग म्हणजे जाऊन नमान मरी कृपेन मरले समी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाच्या माये आम्हा आम्हा पापियांका पापियां विनंती खातीर कर नातिकार आता आता आणि आमच्या आमच्या मरणाच्या मरणाच्या काळी वेळार आमेन. आमेन. आणि देवाच पूत मनीस झालं आणि आणि आमच्यामध्ये आमच्यामध्ये जेलो नमान मरी कृपेन वरले सुमी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवान भगवंती मरिये देवाच्या माये देवाचे आम्हा माये पापियांका आम्हा पापियां विनंती कर खातीर आता नातिकार आमच्या आता आणि मरणाच्या काळी आमच्या आमेन. मरणाच्या वेळार आमेन. बघेन ती देवाचे माय आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या ख्रिस्ताच्या बसण्याच्या बसण्याक आम्ही भाऊजांच्या भाऊजांच्या खातीर खातीर माग्या येसु येस एवढ्या बरी खबर दिल्यावर यांच्या पुतात आमच्या पण कृपा महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक देवा केल्या आमेन. Sosna विशोधी आमेन. सतमंता देवा सर्व दुधरा आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक येकडे बोल आमचे दोळे आम्ही धमक्या आमच्या काळजाचेर आमचे हात आम्ही दवरया आमच्या रसनाराक आमच्या सर्वेस्पराक आम्ही अर्गां दिवया आयच्या दिसता पासून ताका आम्ही अर्गां दिया ताणें केल्ल्या सर उपकारां पासून ताचें नांव आमी आमच्या होंटांनी उसारया कित्याक तो व्हरतो आमचो सोमी तो आमचो देव आमचो सोडवणदार
Psalm 85 verse 9. ताका बियेतेल्या ताची सडवण लागी पावल्या, ताची महिमा आमच्या देशांत वस्ती करतली. ताका बियेतल्यांक ताची सडवण लागी पावल्या, ताची महिमा आमच्या देशांत वस्ती करतली. आज आमी खंयसर आसा त्या जाग्यात हांव आमच्या सोमयाक आमी उलो मारता. आमच्यो विनवण्यो ताच्या मुखार आमी दवरता. त्या देवाक, आमच्या सुडवणदाराक आमी महिमा दिवया. देव सांगता तें हांव आयकता, परगडता. सर्वेस्पर आपल्या परजेक, आपल्या भक्तांक सगळ्या काळजान आपणाशी परतत येल्या. आज आमकां सोमी सांगता, सगळ्या काळजान आपणाशी परतत येल्या, ताका भियेत येल्या, ताची सडवण लागी पावल्या, ताची महिमा आमच्या देशान वस्ती करतली. आज आमच्या होंटांनी आमच्या सोम्याक आमी महिमा दिवया. आमचेर कश्ट आयले ताका आमी महिमा दिवया. आज आमकां कोणे सकला घाले, इन्सल्ट करून उलयले, तांकां आमी आमच्या सोम्याक महिमा दिवया. आज आमच्या जिवितांत पिडा आयली, या आमच्या मोगाच्यान पिडा आयली, त्या पासत आमी आमच्या सोम्याक महिमा दिवया. आज आमच्या जिवितांत कितें उणेपण आसा, अस्कतकाय आसा, पिडाराय आसा, नासमाधान आसा, राग आसा, मोसोर आसा, कुटुंबांत असमाधान आसा, सगळी आमी देगेन दवरया. त्या आमच्या सोम्याची आमी महिमा करया, महिमा दिवया. त्या सोम्याक आमी महिमा दिता आसतना ते सगळ्यो अडखळ्यो, अडचण्यो बंद कडी तुटून सकयल पडटल्यो, जेजूच्या कुर्सा मळार बसून पडटल्यो म्हणल्यार आमी विश्वासान ताका आमी स्तुती करया. हालेलुया, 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 Matthew chapter Thank you, 14 verse 27. Matthew chapter 14 verse 27. आमकां सोमी सांगतास, धैर्य घेया,
हांव तो भिये नाकात. धैर्य घेया हांव तो भिये नाकात. जेन्ना तो उदकाचेर चलत आसतना शिस्त ताका पळोवन मेल्लें गाय म्हूण भियेले. तो वळचेसून ही उतरां सांगली. धैर्य घेया हांव तो भिये नाकात. आज आमच्या हर एका पडण्यात जेजू सांगता, धैर्य घेया हांव आसा, भिये नाकात. ससनाच्या बापा, हांव तुका अच्छा बटयता. पाल कापते तात जाती मुगाच्या आमच्या आपतात पुण्यात आमच्या सुम्याने सुरंदराचे क्रिस्तची कोड आणि रगत पथकांच्या आणि सगळ्या संवसाराच्या परिपणापासून ह्या पहिल्या कणात आम्ही बटन दिवया. आम्ही रावची ती कंट्री, आम्ही रावचो तो गांव, आम्ही रावची ती सुवात, ते जेजूक आम्ही ते समर्पिया. जेजू त्या आशीर्वादांनी भरून दी म्हणून मागया. त्या गांवांत त्या कंट्रीच्या रायाक, प्राईम मिनिस्टराक, प्रेसिडेंटाक, सर गव्हर्नमेंट ऑफिसर्सांक जेजू आशीर्वादांनी भरून दी. जंयसर आमी रावता थंयसर उत्पन्न बरें जावन दी. जंयसर आमी रावता थंयसर जेजूची कृपा वाळून येवं दी. थंयसर आमी रावता थंयसर माया मोग शांती समाधान रास करून दी. जंयसर आमी रावता थंयसर देवाचो मोग, देवाची विरांत रास करून दी. देवाचो आशीर्वाद देवून येवं दी. सर्गार तावन देवाचो आशीर्वाद देवून येवं दी म्हणून आमी ह्या पहिल्या कणात मागया. आणि ह्या आता उतर आमी रिपीट करया. Psalm 67 verse 6 7. 6 and 7 पृथ्वीन आपले पीक दिले, देवान आमचे देवान आशीर्वाद घालो. देवम का आशीर्वाद देव संसार संसार तका Psalm 67 verse 6 and 7. पृथ्वीन आपले पीक दिले, देवान आमचे आशीर्वाद घालो. देवम का देवम का आशीर्वाद संसार तका तका बियम चलो. Psalm Psalm 67 verse 6 and 7. पृथ्वीन आपले पीक दिले, देवानांच्या देवान आमचे आशीर्वाद घालो. देवम का आशीर्वाद सगळं संसार तका बियम चलो. सगळे दादले शिकयात. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. आमच्या सगळ्या संसाराची कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये फात. जेजूच्या ससनाच्या पाऊंत कापटे तात जाती मुगाच्या आपताची आमच्या सुम्यानी सुरंदराची कोड आणि रगत मान आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपणांच्या ह्या कणात आम्ही भेटून दिव्या हर एक कोर्ट इश्यूज, कोर्ट केस, प्रॉपर्टी केस, रेसिडेन्सी रिन्यूअलाक वेट करनासात, कोणी रिलीजाक वेट करनासात, कोणाचेर एब्सकॉन्डिंग केस घाल्या, कोणी जैला भितर आसात, स्पॉन्सरान पेपर्स या डॉक्युमेंट्स होल्ड करून दवरला. त्याची सुख आम्ही समर्पिया हे सगळी कष्ट. जांग पुरो आज कोणी कष्टांनी आसात, काम नासतना आसात, कामार कष्ट आसात, बॉस जग दिता, कोलिग्स जग दितात, मॉलेस्टेशन, जांग पुरो आज कोणाची वेळार सांबाळ मेळना, सॅलरी होल्डर दवरल्या,
इंडेमनिटी दिना आमळा ट्रॅव्हल बॅन केला कसल्याय ल्हानशा विशयापासून जावं करो आज अपराध घाला आणि कामातान काढता म्हणा टर्मिनेशन दिला कामाच्या सोदनेर आसात सक्कडी जेजूक आमी आम्हा समर्पिया तो जेजू नीत हाण दिवचो आमचो नीतीदार तो त्या नीतीदाराक आमी उलो मारया जेजू तू जज कर तू आमकां नीत करून दी जेजू सर भावंडांक त्या कश्टांत हांव निवराय जेजू जे कोण ऑफिसर्स आसा तांचे मन तू परिवर्तन कर जेजू म्हणून ह्या कणांत आमी मागया आणि हे उतर भक्तीपणान 3 फावटी रिपीट करया नाहूम 1 verse नाहूम 1:13 तुजेर भार तुजेर भार घालता ते जेजू हांव भार आतां घालता ते घडोवन आणि उडयतलो तुज्यो संकळी हांव मोडून उडयतलो आणि तुज्या नाहूम नाहूम 1:13 तुजेर भार घालता ते जेजू हांव हांव आतां मोडून मोडून उडयतलो उडयतलो तुज्यो संकळी हांव तुज्यो संकळी हांव नाहूम 1:13 तुजेर भार घालता तुजेर ते जेजू हांव आतां मोडून उडयतलो आणि तुज्यो संकळी हांव उडयतलो अकडे स्त्रियो शिकयात जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या फाट आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा कृष्णाच्या बाप्पा मुगाच्या तुमच्या सुमियानी ह्या कणांत आमी मागया सर भुरग्यां पासून आनी युवा जाणां पासून तवळ सतयता त्या पिढ्या पासून भुरग्यांक हांव सण नसून ती म्हणून मागया ल्हान भुरगीं तवळ पिड्यान पडतात जिद करतात हट करतात इस्काला वचूंक आयकनात आज आवय बापूय फाटीं जबाब दितात बायल्या इश्टागतीन तिनसां पडल्यात अंमल पिवणे या कसल्या मोबायल एडिक्शनाक तिनसां पडल्यात तांचे शिकप ती बरें खंय शिकते ना आज तांच्या फुडारा लागून ती टेन्शनार आसात बरें शिकप तांणी जोडला आज खंयसर बेस तांणी आपणावचो खंय सर्वेचे करियर गायडन्स सारखे तांकां मेळटे ना आज जी कोण बऱ्या लाईफ पार्टनराक सोदून आसा तांच्या पासून ती आमी ह्या घडये मागया सर युवा भुरग्यां पासून आनी युवा जाणां पासून मागता आसतना स्वामी जेजू तांकां पवित्र आत्म्याच्या सत्तेन भरून दी तांकां जाणवा येन वागोवन दी खंयसर वेतात खंयसर ते मेट काडतात थंयसर ताच्या दुताक धाडून तांचे रक्षण करून दी म्हणून आमी मागया आनी त्या जेजूचे नांव सगळ्या संवसारार ती परगट करून दीत म्हणून आमी हे उतर आतां भक्तीपणान रिपीट करया जकारिया 9:6
मोठा होईल या मणक्यावर शांती पसरते. त्या दिवसात सर्व सर्व स्तोत्रांचो देव तांचे तारण करतलो. कोणी आपलो इले रक्ताभिषेक आपल्या आपले पर केलो. उलटा होईल या मुकुटावरील देशात शांती परजळतले. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. ससनाच्या बाप्पा त्या कारणात आम्ही माग्या विंगड विगंडीतीच्या पिढ्यांत वळवळच्या हर एक आमच्या भाव बहिण्यापासून ह्या घडये तुमका कळीत तसं झालं त्यांची नावां तुम्ही उसारात कसल्या पिढ्यान ती वळवळतात तर जेजू कुसा मुळात आम्ही समर्पिया मरणाच्या तणीर आसात अवघडांचा पडल्यान ऍक्सिडेंट जावं कितें तांच्या जी कुडीक उणेपण बाधक झाला तर जेजूक समर्पण दिवया. मागे आम्ही कॅन्सर पेशंटांना कॅन्सर पिढ्यात वळवळच्या हर एक आमच्या भाव बहिण्यापासून सिल्विया रॉकी जेजू तू त्यांचे कष्ट तू जाणा असेल त्या घडये तू त्यांच्या संगता राहून त्यांच्या कुडींत स्थिती दूख उणे कर जेजू तांकां सकत दी जेजू तुका साध्य म्हणलें कसलेंच ना जेजू ह्या पिढेत तांतून तांकां गुण कर जेजू. मागे आम्ही लिव्हर डॅमेज जाला कोणाचे किडनी डायलिसिस करन आसात हार्ट सर्जरी करून कसा म्हणल्यार ब्लॉक्स आसात म्हळ्यार कोणी रिपोर्टा वेट करन आसात कुडींत व्हायटमिन्स कॅल्शियम हाय जाला म्हणा व्हायटमिन डेफिशियन्सी आसा केस जडतात दोळ्यांची दिश्ट उणे जाल्या कान उणे आयकतात थायरॉइड प्रॉब्लेम हार्मोन इम्बॅलन्स PCOD अस्थमा ॲलर्जीज एक्झिमा आज उतर प्राय लागून बेडरिडन जाल्यान तांचे पासून आमी मागया प्रत्येक रितीन तांची सेवा शुश्रूषा करच्या त्या भावा भयण्यां पासून मागया आमी ओल्ड एज होमा पासून थंयसर आसच्या हर एका आमच्या भावा भयण्यां पासून स्वामी जेजू तांच्या संगता रावून दी तांचे एकसूरपणान तांचो आसरो जावन दी म्हणून मागया ल्हान भुरगीं तवळ पिड्यान पडतात मागया आमी ऑटिझम हायपर ऍक्टिव्ह ह्या भुरग्यां पासून जेजू ते आवय बापूय कृपा दिवन दी म्हणून मागया जी कोण आज भुरग्यांच्या देण्यापासून मागतात तांच्या पासून काजरी जिवितान जेजू तांकां एक भुरग्याचे फळ दिवन तांचे जिवीत कुटुंबाचे जिवीत आशिर्वादांनी भरून दिवन मागया कितें उणेपण आसा जाल्यार ते जेजूच्या पवित्र नांवान जेजूच्या कुर्सापणा वचून पडोवन दी म्हणून मागया सगळी गरजो जेजूच्या
मुखार आम्ही उभारिया व्हेरिकोसिस इश्यू पांय दुख गांठी दुख युरिनरी इन्फेक्शन युट्रस काढून सांगला फायब्रॉइड्स आसा सगळीचे सुख समर्पण दिवया आणि हे आता उत्तर भक्तीपणान 3 पावटी रिपीट करूया Proverbs 17:22 संतोष भरी कुडी को भलाई कंतीस मन हाड़ा Proverbs 17:22 संतोष भरी कुडी को भलाई कंतीस मन हाड़ा Proverbs 17:22 कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमची आणि सगळ्या संसाराची कष्टांच्या आपाशावामध्ये फात जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची कापड कर बापा कृष्णाच्या बापा आम्हाला ह्या आखरीच्या कणार साथी सत जाल्यार आमी लिंबेर पडया आमच्या पवित्र सभेपासून पापसाहेबा पासत आमी मागया कार्दिनल्सां पासत ह्या सकां पासत धर्म भयण्या पासत लायकां पासत जेजूची शुभ वार्ता परगट करच्या हरियेका आंगडा पासत आनी तांच्या लिडरां पासत मागया आमी जेजू तांकां तांच्या वाटेचो दिवो जावन दी जेजू तांकां जाणवायन आनी पवित्रत्वाच्या कृपेन चड आनी चड भरून दी तांणी कसल्याच ताणण्यान सांपण नासून जेजू तांकां राखून व्हरून दी मागया आमी ह्या वेळार युट्यूबार वॉच करच्या आनी मुखारी वॉच करच्या आनी जेजूचे उतर आयकोनच्या हरियेका भावंडां पासून तांच्या कुटुंबा पासून जे कितें तांच्यो गरजो आसात पिटिशन्स आसात जेजू लागीं आमी उबारया जेजू ते आशिर्वादान बदलून दी तांचेर कृपा ताची नदर ताची पवित्र आत्म्याची सकत तांचेर देवून येवं दिवन मागया आनी हे आतां उतर आमी रिपीट करया Acts 16:31 ताणे निवळे सोन्या जेजूचे बाबा तू बचाव जातलो राणी बचाव जातले Acts 16:31 ताणी म्हळे सोन्या जेजूचे बाबा तू बचाव जातले Acts 16:31 ताणी म्हळे जेजूचे बाबा तू बचाव जातले राणी बचाव जातले जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये सगळ्या संसाराची कापड कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये सगळ्या जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये जेजूच्या कठीण कष्टांच्या आपाशावामध्ये
बचाव मरे त्यांनी सगळ्या संसाराची एका जेजूच्या येजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये फाद आमच्यानी जेजूच्या ज्या कठीण कठीण कष्टांच्या बचावामध्ये फाद आमच्यानी सगळ्या संसाराची जेजूच्या ज्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये फाद आमच्यानी सगळ्या संसाराची येजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये फाद आमच्यानी सगळ्या संसाराची येजूच्या कठीण कष्टांच्या बचावामध्ये त्यांनी सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता हे भगवंता आमच्या सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता हे भगवंता आम्हाला आमच्यानी हे हे भगवंता भगवंता हे भगवंता बलवंता हे भगवंता आम्हाला आमच्यानी आमच्या सगळ्या संसाराची ह्या लाईनी जसे हरी एक गरज आम्ही उसारिया सिल्विया म्हणल्या बहिणी पसत आम्ही माग्या कॅन्सर ती वळवळ नसा जेसू तुझी कापड आणि गुण कर जेसू तुझ्या मोदी गतीचे तू शणै जेसू जेसी हेनरी रीना म्हणल्या बहिणीच्या हरी एक गरज अरुण डिसोजा तेरेसा काश्मीर मागता एक बहीण तिच्या पुतापासून एक बरें काम ताका मेळोन दी आज इंटरव्यू वेच्या हर एका भावना बसता मी माग्या प्रत्येक तीन जाणवायचो आत्मा तांचे देवान येऊन दी म्हणून विल्सन डिसोजा पासून माग्या बेगीनच ताची पिडा गुण जावन दी डेन्सिल आणि लाविटा सम्याक आमी समर्पण दिव्या तांचे बराबर हेरांपासून ती आमी माग्या जी कोण मिसाक वचों कष्ट जातात तांच्या कामा लागून या इतर कारणापासून जेजू कडे कृपा मागया जेजू तांकां वाट उक्ते करून दी आज कोण ट्रॅव्हल करतात तांचे पासून मागया नेवील म्हणल्या भावा पासून आज ती ट्रॅव्हल करून तांच्या मायगावा पाठी वेत असताना वाटेर कसलेच अडकळ अडचण येना दी जेजूच्या अमोलीक रक्तान तांकां राखून उरून दी इवेत म्हणल्या बहिणीचे पाय दुखी पासून अपोलिन अल्मेडा तिच्या पाय दुखी पासून माग्या रेलान म्हणल्या लहान भुरग्या पासून आमी माग्या आज सर्जरी आसा ताची ह्या भुरग्या पासून आमी माग्या ह्या घडये जेजूच्या अमोलीक रगत थंयसर आशिल्ल्या डॉक्टर नर्सा वयरी शेणोवन दी तांणी कची ती सर्जरी सक्सेसफुल जावन दी त्या भुरग्याक जेजू पाटी परत नव्या जिवान भरून दी आणि असल्या हर एक उणेपण हर एक पिडा जेजूच्या कुर्सा मळान वचून पडून दी आणि तो भुरगो परत उठून त्याच्या आवय बापूयशी नसून बऱ्यान त्याची जिवीत मुखासून जेजू ताका नवी भलायकी पाटी हाड दिवन दी म्हणून मागया लंग कॅन्सर तान वळवळच्या काबावा पासून मागया आज सिस्टर जेसिंता तिचो बर्थडे सेलिब्रेट करता तिच्या पासून आमी मागया तशेंच सगळा जण आपले बर्थडे एनिवर्सरी सेलिब्रेट करता जिविताचे देणे जिवितांत आयिल्ले हर एक उपकार जेजूक अर्गान दिवन आज जेजूची कृपा आनी बेसांवां कुटुंबाचे देंवन येवन दिवन मागया हाय फिवरातान वळवळच्या काबावा पासून मागया आमी ह्या युट्यूबर असच्या हर एका भावनां पासून एमार्सिना कॉस्ता तिच्या पासून तिच्या सर कर्सां पासून मायकल जुलियट डिसोजा तिच्या सर कर्सां पासून मागया विनिशा म्हणल्या भयणी पासून मागया एक बरें काम तिका जेजू फावो करून दी सुजाना रोड्रिगस एसेन्सा डायस विदा दिव्या लविना सिक्वेरा सुजान रोड्रिगस तिचे सर पिटिशन्स जेजू मुखार उबारी
तिने एक्झाम बरयत असताना जीसु तिच्या संगत रावुंदी. मेल्सी रॉड्रिगस, गीता, जूलियट डिसोजा, प्रीमा फर्नांडिस, एविगन मास्करेनस, जॉसलिन जोशू, समय संजगर जेसु कुमारियां, मार्गरेट, दिव्या, एंड्री, रिस्टन, मिलबॉर्न, लीना, मेलविन, शेरिल, सोनल, तेरेजा, लुसिटा, एग्नेलो, रूथ, रेइस, प्रतिष्ठा, इवेथ, जेरी, एंडी, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, जेसी, जॉयस मॉली, मिशेल, मेलानी, जूलियट, स्टेफन, जेसन, स्टीफन, केविन, रीमा, जेसिंता, लीना डिसोजा, लीना वाज, लियोनार्ड, लिडविन, वलेरिन, सोनल, ऑडलिन, मार्गरेट डिसोजा, Maria, Praveen John, Rinna, Alker, Gilbert, Rita D'Souza, Rolwyn, Stephen Fernandez and the Jakutam, Sylvester Lobo, Hilda, Rima Lobo, Joyston, Tara, Vida, Kishore, Calvin, Kathleen, Vishwas, Vrenda, Rocky, Renvik, Rina, Arun, Teresa, Kashmiri. Hallelujah, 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 hallelujah. तुझ्या पवित्र आत्म्याची सतत त्यांच्यावर वाढवून येऊन तिचे भावा बहिणी तू तीच राखून हरिये कामावण्याची जम कारोबाचा आलाई दिवसच्या हरिये कामावण्याची गरज जम कारोबाचा तुझ्या आशीर्वादाने भरून दे ही माय आमची मगाळी माय आमची मागणी तुझ्या पुता जिसूकडे सांग माय विनंती कर माय तुझ्या लगे परतून मागता माय ना मान मरिये कुठेन भरले तुम्ही तुझे सांगता स्त्रिया मित्रातून सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू महिमा बाप्पा कानी पुत्ता कानी पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड तुम्ही सांग आशीर्वादान भरलो दिस मागता थँक यू जीसस Praise the Lord. Blessed be the name of Jesus.